देखिए राजेश भैया की तरफ से, राजेश कुमार ना भैया, राजेश कुमार भैया की तरफ से 501 रुपए के पुरस्कार बा। भैया के बार बार प्रणाम नमस्कार करतानी। का नाम उहे बा कि सुनी अगुआ महान बाटे के अरमान समधिनिया जवान चाहे। इतने ना का कहता रे कि ना चाही कूलर और ना चाही टीवी, पढ़ल लिखल होखे हमारा बबुआ के बीबी। इतने ना, अरे उनकर रूप रूपवान चाही